सबले पहिल खोरठा प्रतियोगिता दर्पण के फेसबुक पेज में जुमल जुटल सभे संगी साथी, रंगकर्मी, साहित्यकार बा कवि लेखक, बड़ छोट सबके हमर बाटे से हिया क्लास जोहार हो। आज हम पहिल बेर ई तरह लाइव कोनो ग्रुप में आयल ही। एकर से पहिल कोनो भी हमर अनुभव बिल्कुल नहीं के बराबर है, मकिन प्रयास करब, उम्मीद करब कि बेहतर से बेहतर और ठीक से ठीक करे के प्रयास करब। तो सबसे पहिल हम खोरठा प्रतियोगिता दर्पण के संचालक संदीप बाबू, सह संचालक अनामदा, ये सब के बहुत बहुत धन्यवाद देहन और ये सब बहुत बहुत धन्यवाद के पात्र भी हत, जे कि ये सब खोरठा के एकदम आबगा लौतन पोंगाइल व करील पोहा सबके एगो पेठिया दिए के बा बाजार दिए के कोशिश करल हत, जेकर में सब खोरठा भाषी जे छोट मोट हत, जे बहुत कम जान हत, तो से सब भी बहुत, तो ये सब जे हत एगो पेठिया बा बाजार दिए के कोशिश करल हत, जेकर में खोरठा के एकदम लौतन जे कलाकार जे हत सब कोई अपन खोरठा के लौतन फसल बा उपज लेके आवो हत और आय के खोरठा खेती के प्रचार व प्रसार करो हत। मकिन खेती तो सभे कोई करे है, जैसे तोहे देखबा कि गांव में खेती सब कोई करे है, लेकिन कि सबके सब कोई पहचाने है कि नहीं। तो खेती तो सब कोई करे है, लेकिन खेतीहर जे हवे है जे वो अपन उपज के फसल के जे बाजार लेके जाहे, पेठिया लेके जाहे और जे बेचे है या फिर बाजार में चढ़ावे है, तो ओकरा विशेष रूप से सब कोई जाना हत। तो ओहे पेठिया के ओहे बाजार के दिए के कोशिश करल हत हमनी के संदीप बाबू आर अनामदा कि खोरठा के पेठिया दिए कोशिश करल हत, जेकर में एकदम नौ नजका लौतन कलाकार जे हत, जे एकदम कि नौ नजका कलाकार जे हत, पोंगाइल बा करील पोहा सब जे हत, से सब के सब जे है अपन ठाव दिले हत और सब कोई अपन अपन खोरठा के फसल लेके उपज लेके हियाँ आवो हत और देखो हत कि हमरो जे है हमहूँ एगो चाषा ही कि हम खोरठा के हम विकास करे पारो और खोरठा के आबाद करे पारो। तो ऐसने बहुत सारा जे है एकदम छोट मोट रचनाकार एकर में आयल हत। पेछू बछर जे लाइव जे चलल हल ओकर में खोरठा में माटी उलगुलान के जे सदस्य जे हला वो सब बहुत बहुत बधाई के पात्र हत, मकिन ओखिन के एगो दोष हलन कि उ लाइव में एकदम खाली तोहे कह सका है कि दमगर डंटगर बोलगर बा एकदम बोर गाछ रकम जे झबरल कवि साहित्यकार सब जे हत, बस बस ओहे सबके मौका मिलल। बाकी लौतन जे पोंगाइल बा करील जे रचनाकार जे हत ओकर में जगह बिल्कुल नहीं मिलल। लेकिन संदीप बाबू आर अनामदा ये सब जे है अपन बाटे से भरपूर कोशिश इस बार कर ले हत कि एकदम लौतन से लौतन सबके जगह दे हत। Are एकर में हमनी के गुरु जे हत सुरेश नारायण सिंह राठौर जी, दिनेश दिनमणि जी और विशेष रूप से गजाधर महतो प्रभाकर जी, ये सब सबसे बेसी बधाई के पात्र हत जे एकदम लौतन जे छोवा जे हत या फिर लौतन कवि साहित्यकार जे हत, ये सब के हर टेलीकास्ट हर लाइव के देखे के प्रयास करहत। यदि नहीं यदि देखत तो फिर बादे देख लहत और ओखिन के हौसला अफजाई करहत ताकि जे है ज़्यादा से ज़्यादा खोरठा के विकास होवे। उन्नति हवे। तो आज के हमर विषय जे है वो है कि खोरठा कविता लेखन बा वाचन, खोरठा कविता लेखन बा वाचन। तो एकर में यदि हमर से कोनो लेखे भूल बिसर होतो तो माफ़ करभे, लेकिन दादा जानला कि हमर से गलती होबे करतो। बोला काहे काहे कि हमनी जे ही एकदम लौतन हरवाहा ही, और लौतन हरवाहा के दादा अगर यदि की करभा कि तोहे हार गरु दे के यदि खेत यदि जोते ले पठाई देबा तो की हतो, हारवा तो जोतिए देबो, नहीं जोते के तो कोनो बाते ना हो कि हारवा तो जोतिए देबो, मकिन की हतो कि पूरी तरह से है सको हो कि ऐसा जोतबो कि गरु डांगर के जो है हारो फारो लगाई देबो, या फिर की हतो कि हमनी हिंदे हुंदे थोड़ी बहुत दहना के भी जोत देबो। तो एकर में जो है भूल बिसर होवे पारे। तो हमनी एगो लौतन कलाकार ही, और लौतन डहर पर जब चले है कोई भी आदमी तो ओके बहुत प्रकार के दिक्कत होवे है, कष्ट होवे है, और लौतन डहर में चले में बहुत परेशानी होवे है। तो हमनियो लौतन ही, और लौतन होवे के चलते भूल बिसर गलती होनाटा बहुत बड़ बात नहीं है, एकदम छोट बात है। और यदि बनल बनवावल सगरट में यदि हमने यदि चलही, जैसे कवि साहित्यकार ये सब लिखल हत, तो ओखिन के रास्ते यदि हमने यदि चलही तो की हो कि हमने सरपट कूद जीवो। ओखनी जे साहित्यकार जे लिख दिले हत ओकरा यदि पढ़े खतो, ओकरा यदि गावे खतो, ओकरा यदि कुछो भी करे खतो, नाचे गावे के कुछ भी काम हो तो हमने सरपट के कर दो। लेकिन लौतन डहर में यदि चले कहबा तो भूल बिसर तो होबे करत, काहे कि लौतन डहर में कांटा खुसा ढेका पाथर सभे प्रकार के हमनी के विपत्ति है। तो वो सब के हमनी डेगे के प्रयास करब और चले के प्रयास करब, ताकि जो है खोरठा के जे खेती जे है पूरी तरह से लबलबाई जाए और खोरठा के चारों बटे विकास होवे। तो आज के हमर जे विषय जे है कि खोरठा कविता लेखन बा वाचन। तो एकर में खोरठा काव्य बा कविता, खोरठा काव्य बा कविता जकरा हिंदी में छंद जे कहल जे जाहे, तो एकरा की तरी हमनी लिखब, की तरी एकरा जे है सजाई के लिखब, आ ताकि जे है इस सब प्रकार से एकदम जे है बेस होवे पारे। तो काव्य या कविता की होवे है कि जे वर्ण हवे, जैसे क ख ग घ, तो जे वर्ण बा ध्वनि बा सारा जे हवे है ओकर यदि गणती गणना हम यदि यति गति क्रम आर तुक के विशेष नियम से एक साथ में बांध दही तभी हमर कविता सबसे बेहतर होवे है। और जब तक यति गति क्रम आर तुक के विशेष नियम से ओकरा यदि नहीं यदि हम बांधही तो वो हमनी के कविता बा काव्य नहीं होवे पारे। तो एकर में यति की होवे है कि रुकावट बा ठहराव, कि जैसे हमनी कोई बाइक के बोलही, कोई भी बाइक के जैसे हमनी बोलही तो बाइक के बोलत बोलत कोनो जगह पे हमनी जरूर रुकही ठहरही, तो अहे रुकाव बा ठहराव वाला जगह पे जे चिन्हा के बा रेखा के बा डाँड़ी के जे प्रयोग जे करल जाहे ओकरे है यति कहल जाहे। तो एकर में यति के जे है प्रयोग करना बहुत जरूरी है, नहीं तो कविता यदि हमनी की है कि रेखा बा डाँड़ी के कहूँ प्रयोग जैसे नहीं करब तो लगातार कोई भी पाठक पढ़ते जीतो और अर्थे नहीं बुझे पारतो कि एकर कहाँ कोमा है, मतलब कहाँ अल्प विराम है, कहाँ पूर्ण विराम है, कुछ पते नहीं चलते। तो सबसे पहले यति कि रुकाव बा ठहराव वाला जगह के जे सूचित करे वाला जे चिन्हा जे होवे है, रेखा जे डाँड़ी जे होवे है ओकरे हमनी की कही यति। जैसे शिवनंदन पांडे गरीब जी के एगो गीत है, दारू पी के मार ले मोरा रे महुजरा। दारू पी के मारले मोरा रे मुँह जरा। तो एकर में देखबा कि दारू पी के मारले मोरा, मोरा में थोड़ा सा रुकल ही, ठहराव ही, तो हुआ हमनी अल्प विराम चिन्हा के जरूर प्रयोग करब, है ना। तो एकर में की है कि दारू पी के मारले मोरा, तो जैसे मोरा के बाद जैसे कोमा देबै तो ओहे हमनी के यति ही। तो ई है यति। ओकर बाद की हवे है गति। एकर बाद की हवे है गति। गति के मतलब हवे है सुर, लहर बा बहाव। जैसे हमनी कोई तालाब होवे है, पोखर होवे है, बांध होवे है, कुआं होवे है, ओकर में यदि हमनी कोई पाखन के फेंक दही तो फेंकल बाद की होवे है कि हुआ के हिलोरा जे होवे है, हिलकोरा जे होवे एकदम ऐसे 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 करके चले लगतो। तो उ है के है चाहे एगो बहाव, तो उ है चाहे एगो विशेष रूप से बहाव। तो ओहे सुर के, ओहे लहर के, ओहे बहाव के गति कहल जाहे। Are जितना भी हमनी के साहित्यकार सब हत, सब कोई एकरा पालन करहत। काहे काहे कि कविता जे होवे है एक प्रकार के गीत होवे है। कविता जे होवे है एगो गीत होवे है। Are उ जब तक ओकर में लहर नहीं होतो, जब तक सुर नहीं होतो, तब तक वो कविता नहीं हो पारे। तो एकर में सुर लहर के बहाव के होना बहुत ही जरूरी है। जैसे शिवनंदन पांडे जी के ई जे गीत जे है एकर में कि दारू पी के मार ले मोरा रे महू जरा, तो एकर में सुर लहर देल गेल है कि दारू पी के मार ले मोरा, दारू पी के मार ले मोरा रे मुँह जरा, दारू पी के मार ले मोरा, बहिया मरोड़ी देले हाथक चूड़ी फोड़ी देले, बहिया मरोड़ी देले हाथक चूड़ी फोड़ी देले, अरे फाड़ी देले सड़िया के कोरा रे मुँह जरा, दारू पी के मार ले मोरा, दारू पी के मार ले मोरा रे मुँह जरा, दारू पी के मार ले मोरा। तो एकर में तो है देखे पैबा कि एगो सुर है, लहर है। जैसे दारू पी के मार ले मोरा रे मुँह जरा, तो एकर में की हवे कि कखनू चढ़े, कखनू जे है धीरे धीरे नाभे, फिर सुर लहरी के साथ में चले है। तो एकरे हमनी कही यति। Are ई सब के ध्यान खोरठा के कवि साहित्यकार जे हत एकदम राखल हत। तोहनी ओखनी के जत्ते कविता पैभा सब में यति गति क्रम are तुक के विशेष नियम से वो सब बांधल हत। एकर बाद की हवे है क्रम। एकर बाद की हवे है क्रम। क्रम के मतलब हवे है लाग लगायत, सिलसिलेवार, एक के बाद एक। तो एक के बाद एक लग लगायत जे होवे है। तो एकर में जैसे दारू पी के मार ले मोरा सिलसिलेवार है, लग लगायत है। लेकिन एकरे यदि थोड़ा आगू पेछू यदि कर दही कि दारू पी के, जैसे दारू पी के मोरा मार ले, तो एकर में जे है कि एकर अर्थ भावार्थ जे है पूरी तरह से बिगड़ जाए। तो से चलते क्रम के होना बहुत ही जरूरी है। एकर बाद होवे है तुक। एकर बाद होवे है तुक, लास्ट है तुक। तुक के बाद जे हो एक दूगो हम तोहनी के खोरठा कवि साहित्यकार के जे सगरट जे वो सब बनवल हत, रोलर जे चलल है, are बहुत बड़ बड़ जे मशीन निकृत मशीन के प्रयोग जे करल गेल है, are उ सब जे अपन मेहनत से बनवल हत कविता, उ सब के एक दूगो वाचन करबो। ओकर बाद लौतन डहर में चलल नौतन हरवाहा जे कि हम ही, तो ओकर रचना दू चार गो तोहली के सुनैबो। तो जैसे है तुक, तो तुक के माने हुए है कि जाकर अंत बिल्कुल एक जैसन हुए है। तुक मतलब जाकर अंत जे हवे है बिल्कुल एक जैसन हवे है, who बहु एक जैसन हवे है, मतलब लास्ट अक्षर जे हवे है मतलब एकदम मिलतो, तभे वो तुकबंदी हवे है। Are बिना तुकबंदी के कविता जे हवे दू रकम के लिखल जाए, एगो तुकबंदी कविता और एगो स्वच्छंद कविता। तो तुकबंदी कविता जे हवे है तो ओकर में तुक के मिलना जरूरी हवे। तो तुक में जाकर अंत एक जैसन होवे है। जैसे मोरा, जारा, कोरा, एकर में देखबा रा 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 लास्ट में मिलल हो। एकर बाद टाटी माटी खाटी, टाटी माटी खाटी, देखबा एकर अंत एक जैसे हो, यानी ये सब तुकांत शब्द हो। ओकर बाद माड़, साँड़, काड़, तो ये सब जे हो अंत एक जैसे हो। एकर बाद चूल, गुल, ये सब। तो अब चल ही कि खोरठा काव्य बा कविता जो होवे है दू रकम के लिखल जाए। खोरठा काव्य बा कविता जो है एखन तक विशेष रूप से दू रकम के लिखल जाए। सबसे पहिल तुकबंदी कविता और दोसर है स्वच्छंद कविता। बाकी are रकम के जे कविता जे होवे है दोहा, सोरठा, चौपाई, तो ई सब एखन तक हमर हाथ नहीं लगल है। जितना एखन तक पढ़ल ही, जितना किताब हमर पासे है ओकर में विशेष रूप से हम दुए रकम के कविता पढ़ल ही, दुए रकम के पावल ही। एक है तुकबंदी कविता और दोसर है स्वच्छंद व स्वतंत्र कविता। तो तुकबंदी कविता की होवे है कि तुकबंदी कविता में एकर तुक के विशेष रूप से मिलवल जाहे। अब तुक यदि मिले है तो की होवे है कि एकरा गावे में बड़ी लुहुर लुहुर लगतो, सुने में भी श्रोता के भी पूरी तरह से मंत्र मुग्ध कर देतो, एकदम जे हो सुध बुध खै के कहतो ए दादा तनी यार तनी सुनवाने बड़ी बेस लागले दादा। तो मतलब सुने में भी वो रिझा जितो। Are गावे वाला के की are की कहबा, वो तो गावे वाला are रंग से गए। तो तुकबंदी कविता में तुक के जे है मिलवल जाहे, एकर में तुक के विशेष महत्व है। एकर बाद है स्वच्छंद कविता। तो स्वच्छंद कविता में एकर में तुक नहीं मिलतो। स्वच्छंद कविता जे होवे है तो एकर में तुक नहीं मिलतो, एकर में अर्थ के फुरछावल जाए। एकर में विशेष रूप से अर्थ जे होवे है तो अर्थ के फुरछावल जाहे। तो एकर में भी वार्णिक कविता और मात्रिक कविता होवे है। तो बेसी से बेसी साहित्यकार सब जे है मात्रिक कविता के लिखल हत। और हम देखल ही कि रांची विश्वविद्यालय द्वारा संचालित जे पाठ्यक्रम जे है तो ओकर में एगो किताब है तातल और हेमायल, जे कि शिवनाथ प्रमाणिक जी द्वारा जे लिखल गेल है। और ओकर में एगो पाठ है रिंझा। तो वो रिंझा में हमें पाइलों कि मात्रिक कविता है कि ओकर में मात्रा कर गणना यदि करही तो मोटा मोटी एकदम मिलता जुलता, एकदम जैसन दोहा में हवे है, सोरठा में हवे है, चौपाई में हवे, एकदम हूबहू मिलाइल गेल है। एक आध दूगो हिने होने हवे पारे, काहे कि दू चार गो तो इधर उधर तो टेढ़ियाबे करतो। तो जैसे मात्रिक कविता जे हवे है तो एकर में मात्रा के मिलावल जाहे और एकर अंत जे हवे है एक जैसन हवे है तुकबंदी, तो एकरा गावे में सुविधता हवे है। तो एकर में जैसे रिंझा में दू चार गो तोहनी के कविता सुनवे हो, जैसे हमहूँ भूखा तोहूँ भूखा, हमहूँ भूखा तोहूँ भूखा, अरे हमर से बेसी भूखा है, अरे हमें रोटी के भूखा हो भाई, अरे तो कुर्सी के भूखा है, हमें रोटी के भूखा हो भाई, अरे तो कुर्सी के भूखा है, हमें रोटी के भूखा हो भाई। हम हूँ निसै तो हूँ निसै, हम हूँ निसै तो हूँ निसै, अरे हमर से बेसी निसाई है, अरे माटी मानुष के हमर निशा, अरे माटी मानुष के हमर निशा, तो दारू मौदेक निसाई है, माटी मानुष के हमर निशा, तो दारू मौदेक निसाई है, माटी मानुष के हमर निशा। तो एकर में तोहे देखबा कि एकर अंत जे हवे एकदम खाटी मिलतो। Are दूगो है, थोड़ा सुनाई दे हम कि बेटा पढ़े BA में, बेटा पढ़े BA में, अरे बेटी गोबर कोढ़नी, अरे माटी लखी के अगरबत्ती घर लखी के बढ़नी, माटी लखी के अगरबत्ती घर लखी के बढ़नी, माटी लखी के अगरबत्ती। हमहूँ छौअक बाप हूँ, छौअक बाप हमहूँ हक, तोहूँ छौअक बापे हैं। अरे जोर नर हमें बेटी के करो, अरे जोर नर हमें बेटी के करो, तोय बेटा के बेचे हैं। जोर नर हमें बेटी के करो, हाँ तोय बेटा के बेचे हैं। तो एकर में देखे पैबा कि एकर अंत जे हवे है एकदम हूबहू हवे है। अब तोहनी यदि कहबा कि बाबू तोय जे है तनी भूल करे हैं, बिसर करे हैं, सब खोरठा नाई जे बोले हैं, तनी मेसर कोसर करे हैं, तो एक चीज़ जान है कि मेसर कोसर तो होबे करतो, आबका कोनो चीज़ टा नाई होवे है। जैसे हमनी बैगन के कहै ई सब्जी, लेकिन ओकरा सब्जी की लखे कहबै कि जब तक ओकरा बनैबै तो नमक मिर्च हल्दी आरो चीज सामान अटर पटर डालबै तब उ सब्जी बनतो, लेकिन ओकरा कहै कि सब्जी, तो ओकरो में तो मेलौटी है। हमी या तोही जे बनल ही, हमनी या तोहनी जे हमनी के गायत्री जे है, खून जे है, या हमर शरीर टा जे है, तो सब में मेसौटी है। कुछ ना कुछ मेसर कोसर ना हेतो तो फिर भाषा बने नहीं पारतो। मेसर कोसर यदि नहीं यदि हतो तो भाषा बनना टा तनी दुविधापूर्ण होए पारे। तो ओकर में तो अब चलही कि आपन सगरट में लौतन जे डहर जे बनाही, तो लौटन डहर के की तरी हम लेगल ही, are एकर में काटा खुसा भी हमर मिले है। Are लौतन डहर में यदि चलही तो भूल बिसर होबे करतो, लौतन हरवाही ही माफ करबे प्रयास करब। तो हमर शीर्षक है कि समाज के सबसे ज़्यादा एखन दुर्गति हेल है कि वो है निशा, कि चाहे दारू हवे, दारू गांजा भांग ये सब के निशा से पूरी तरह से समाज आज त्रस्त हो गेल है। समाज के घर घर में कलह कचकच मार झगड़ा तोहनी देखबे करबा। तो हमर जे शीर्षक है ये है दारूक निशा। Are ये दारूक निशा के संपादन जे है कुछ थोड़ा बहुत जे है पहिल बेर देले जे हलियन तो दिनेश दिनमणि जी के गुरु जी के, तो वो सब कुछ संपादन करल हलत। तो दारूक निशा में तो है देखे पैबा कि दारूक निशा कि जब ओकर ऊपर जब चढ़ जितो, निशा इंसान के ऊपर जैसे ही चढ़ जितो, तो जैसे ही निशा लगतो तो व्यक्ति अपन तन के पूरी तरह से अपन यादाश्त सब चीज़ खो जितो। Are एकर साथ साथ की हो कि ओकर जुबान जे हो लड़खड़ाए लगतो, की बोलो हो की नहीं कुछ ओकरा आता पता नहीं रहतो, शरीर पूरी तरह से लड़खड़ाए लगतो, शरीर पर अपन काबू नहीं रहतो, अपन दिमाग पर काबू नहीं रहतो, की बोला है की नहीं एकरो पर कुछ काबू नहीं रहतो। एकर साथ साथ वो एकदम साँड़ जैसन जैसन साँड़ होवे है पूँछ अलगाइलो are जे है एकदम कूदे फाँदे चललो, जंदे जे मिललो चाहे झाँटी मिललो तो झाँटिए के फाड़ के निकल गेलो। Are एकर साथ साथ में की हो कि झाँटी की बाउंड्री तोंड्री सबके लाइन के पार हो जितो। तो सही तरह दरपुया होवे कि दारू पिया जे है तो एकदम साँड़ जैसन होवे है, ओकर छौआ पुता के देखबा तो एकदम लारू पातू हो जातो। आज जे हो बेटी के बियाह हेलो कि ना हेलो, घर दुआर कैसे चलो हो कैसे नहीं, गहना गुड़िया जते हो सबके बेच देतो। तो एकर में ओकरे बखान करल गेल है। तो देखा निशा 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 दारू गांजा भांगेक निशा, जाउले रहे गाते निशा, मने ना यार ओकर दिशा, मने ना यार ओकर दिशा। दारू पियल हकैत भूलल, दारू पियल हकैत भूलल, जैसन छूटा साँड़, लारू पातू छौआ पुता, जुटल ना यार मार, जुटल ना यार मार। दारूक निशाई निते दिन करै गुल, दारूक निशाई निते दिन करै गुल, कखनो जनिक मारे छूटै, कखनो जनिक मारे छूटै, कखनो धरै चाँदीक चूल, कखनो धरै चाँदीक चूल। मति गति बिगड़ि लेल, बिगड़ि गेल दशा, निशा निशा निशा। दारू गांजा भांगेक निशा, जावले रहे गाते निशा, मने ना यार ओकर दिशा, मने ना यार ओकर दिशा। अब देखे पेबा कि दारू के निशा में आदमी की करे है कि अपन जमीन जायदाद जे होवे है, गहना गुड़िया जे है सब कुछ बेच देतो, आर की हो कि गरु डांगर जो हो सबके बेच देतो। एकर बाद ओकर घर में यदि तोहनी देखबा कि यदि ओकर छौआ पुता कोई डाके ले गेलो तो ओकरो दूध का देतो है, आर जे हो जंदे देखतो दारू पिए आ हुंधी चल जितो, हुंधी घुर जितो। तो अगला पंक्ति है, निते दिनेक धांधा एकर, निते दिनेक धांधा एकर निते चाही दारू, निते दिनेक धांधा एकर निते चाही दारू, जमी जगह सब गुचावल आरो गाय गरु, आरो गाय गरु। दारूक निशाई दुनमुनाइल और दारूक निशाई घर आवेक तो बात है दूर, दारूक निशाई घर आवेक बात है दूर, जने देखतो दारू पिया हुंधी जितो घूर, हुंधी जितो घूर। ताव खाए नाय छोड़े मांस माछेर मुसा, निशा निशा निशा, दारू गांजा भांगेक निशा, जावले रहे गाते निशा, मने ना यार ओकर दिशा, मने ना यार ओकर दिशा। कामेक लेता रे घर से बहराइल, कामेक लेता रे घर से बहराइल, दारूक निशाई दुन मुनाइल। कामेक लेता रे घर से बहराइल, दारूक निशाई दुन मुनाइल, करे करे पहुँचल गाँवेक चौक, मने लागल दारूक टोक। करे करे पहुँचल गाँवेक चौक, मने लागल दारूक टोक। टोमड़ देखल जेब, नाय पावल काचा कोड़ी पैसा, निशा निशा निशा, दारू गांजा भांगेक निशा, जावले रहे गाते निशा, मने ना यार ओकर दिशा, मने ना यार ओकर दिशा। अब देखा सबसे ये पंक्ति गुला जो है सबसे पूरी तरह से आदमी के झकझोरी के रखी दे है, तनी सुन ज़्यादा एकर मन के प्रभावित करे है। तो जैसे कि हो दारू पिया जे हो ओकर ध्यान नहीं रहतो कि हम जे है दारू पियई तो हमर की नुकसान है, हमर शरीर के नुकसान की है, हमर घर दुआर में बेटी के बेटा के या ककरो भी की जे है दुर्दशा होए पारे, ओकर कुछ भी दशा नहीं रहतो, कुछ भी होश हवास नहीं रहतो। लेकिन जैसे ही ओकर चार गो मतलब दू चार गो बेटी जे हतो ओकर सियान जैसे ही है जीतो are ओकर जोरनार शादी ब्याह के समय है जीतो, तो बेचारा मुड़े हाथ धर के रह जीतो कि बप्पा आप की करिए हो, एहो दादा आप की करिए, हमार पास जे कुछ जे नहीं है, आप की करो। तो वो की है कि तखन जे है ओकर ध्यान आवे है are तखन बहुत देर हो जाए, काहे कि रोज दिने वो दारू पी के मतायल रहे है, हिंदे हुंदे जे है घोलटायल रहे है। लेकिन अब तो तिलक दहेज सब कुछ धधक उठल हो, पूरी तरह से हुचक उठल हो, बिना दहेज के काम नहीं हो सको। तो ऐसा स्थिति में की करे पारे, बिना दहेज के तो बेटी ब्याह हतो नहीं, are बेटी सियान हो गेलै तू, तखनी ओकर होश अयतो, तखनी वो बुझे पैतो कि ओकर की कमी है are की बेसी है। तो देखा ई पंक्ति में वही सब लिखल है कि नारा जोड़ी चार गो बेटी भेलै ओकर सियान, नारा जोड़ी चार गो बेटी ओकर भेलै सियान, कैसे करत जोर नार मने ना यार ओकर ध्यान। नारा जोड़ी चार गो बेटी भेलै ओकर सियान, कैसे करत जोर नार मने ना यार ओकर ध्यान, मने ना यार ओकर ध्यान। दारूक निशाई छोड़ाय लेल नाना रकमेक तिहा, दारूक निशाई छोड़ाय लेल नाना रकमेक तिहा, धधक उठल तिलक दहेज, कैसे करत बेटी बिहा, कैसे करत बेटी बिहा। सिराइल ओकर टाका पैसा, सिराइल ओकर टाका बीटा पोटम, सॉरी माफ करबे कि सिराइल ओकर बीटा पोटम आरो टाका पैसा, निशा निशा निशा, दारू गांजा भांगे के निशा, जावले रहे गाते निशा, मने ना यार ओकर दिशा, मने ना यार ओकर दिशा। आब नहीं पियतू दारू मौहा, अबरी देखा अबरी सही समय पर आ जतो, आब नहीं पियतू दारू मौहा, नीचे कहे 5 गो जन यार छौआ, आब नहीं पियतू दारू मौहा। नीचे कहे 5 गो जन यार छौआ, हाथ नहीं लगबत गांजा भांग दारू, आर नहीं मारतो कभी मेहरारू, आर नहीं मारतो कभी मेहरारू। एहे दुखेक पहर आयल है ओकर दिशा, निशा निशा निशा, दारू गांजा भांगेक निशा, जाओ ले रहे गाते निशा, मने ना यार ओकर दिशा, मने ना यार ओकर दिशा। तो ई कविताटा दारू के निशा के वर्णन करल गेल ह, काहेकि दारू के निशा में तोहे देखबा कि 12 साल के 10 साल के छुआ जे हथु ओहो सब एकदम दारू के निशा में पूरी तरह से उलगलान रहत हु, कोई उ सबके काम काज ना हो, एकदम दारू ओखनी के चाहबे घड़ी बाप के गरियाई देतो, काके की कहे के हो कुछ ओखनी के आता पता नहीं रहो। तो ई हलन दारू के निशा। तो अब अगला कविता जे हमर है वो है आपन शक्ति माने मानुषेक शक्ति। चेरंग तोकनी देखे पैबा कि मेहंदी कर पोतई जे हवे है, तो मेहंदी कर पोतई भले हरियर देखायतो भले हरा देखायतो, लेकिन जैसे मेहंदी के पोतई के रगड़बा दादा तो की हतो कि ओकर हर एक कण कण में हर एक रग रग में तोहनी ओकर लाले लाल देखे पैबा, गोटे लाले लाल देखायतो। जैसे माचिस के तिल्ली देखल हवा, तो माचिस के तिल्ली जो हवे है ओकर हर एक कण कण में आगे आग छिपल रहे है, बारूदे बारूद हवे है, लेकिन वो देखाई तो नहीं, बारूदे बारूद हवे है, आगे आग हवे है। आर जे मेहंदी कर पोतई जे हवे है ओकर में लाले लाल, सिर्फ लालिमा ही लालिमा, सिर्फ लाले रंग रहे, लेकिन देखा है नहीं। सही तेरा मानुषे के भीतर जे हवे है शक्ति इतना जबरदस्त ठूस ठूस के भरल रहे है कि दुनिया कर कोई शक्ति बा ताकत नहीं है जे मानुष के बिगाड़ सके है, एकर ताकत के कोई छिन्न भिन्न नष्ट विनष्ट कर सके है। तो यह शक्ति पर लिखल एगो छोट मोट कविता है जे कि हमने के गुरुजी महेंद्र नाथ गोस्वामी जी सुधाकर जी ये सब संपादन करल हत ई कविता के। तो ये है कि अपन शक्ति मतलब मानुषिक शक्ति। हे मानुष बुझ नहीं तो अपन के हीन, उठ उठ जाग जाग अपन के तो चीन। हे मानुष बुझ नहीं तो अपन के हीन, उठ उठ जाग जाग अपन के तो चीन। मानुष लागे तोय, मानुष लागे तोय काहे हवे हैं जो मारा, मानुष लागे तोय काहे हवे हैं जो मारा। नजर गड़ाई देख निजे क्यों नहीं तोर पारा, निजे क्यों नहीं तोर पारा, निजे क्यों नहीं तोर पारा। तोर गातेक आइगे, तोर गातेक आइगे हवे पारे पहाड़ धुरा, तोर गातेक आइगे हवे पारे पहाड़ धुरा। तोर मगजेक धार देख लाजे पराई जीतो छुरा, तोर मगजेक धार देख लाजे पराई जीतो छुरा। माने की है कि जे रंग तोनी देखल हेबा कि छुरा जे हवे है, चाकू जे हवे है, ब्लेड जे हवे है, ओकर धार जे हो एक तनी कोनो ठिन यदि शर्ट पारलो यदि सटि गेलो तो देखबा कपड़ा हो या कुछ हो एकदम गुदिया गुदिया कर देतो। तो सही तरह इतना धार जे है हमनी के दिमागों के है, इतना धार जे है हमनी को ओकरो से पतला है, लेकिन काटे के काम ना वो है, बीचकुन विकास के काम में आन सका। तो ओहे मानुषिक शक्ति के बारे में एकर बखान करल गेल है। आगू पंक्ति है तरंगिन ऐसन आकाशे, तरिंगन ऐसन आकाशे तोय पारे झलके, तरिंगन ऐसन आकाशे तोय पारे झलके। ऐसन काम करे, ऐसन काम करे जैसे मानुषिक समाज चमके, जैसे मानुषिक समाज चमके। अंगे गाते जाग, अंगे गाते मने, अंगे गाते मने जगाओ बोल बुद्ध भरोसा, तभी पूरा हतो पुरखाक देखल सब आशा, तभी पूरा हतो सभे पुरखाक देखल आशा। जी जान तन मन से लगाओ हियाक जोर, जी जान तन मन से लगाओ हियाक जोर। आब एक दिने पूरा हतो, आब एक दिने पूरा हतो सब सपुन देखल तोर, सब सपुन देखल तोर। तो ये कविता इतने हैं। अब आगू हमर जो कविता जे है तो वो है कि माई। तो तोहे देखे पैभा कि हमनी के माई जे है तो एकर रूप के गुण के कोई बखान नहीं करल जाए पारे, काहे कि हमनी के माई जे ही वो हमनी के बहुत प्रकार के कष्ट झेली के हमनी के हियाँ तक पहुँचाइल ही। जैसे माई जे होवे है तो एकर हमनी जखन कोखे अपन ओकर पेट में जखन रहल तखन बाहर से हमनी के कोई खाना पीना नहीं, सिर्फ बाई सिर्फ ओकर मांस के हमनी खैली, ओकर खून से जे हमनी के पौष्टिक पदार्थ पैली ओहे सबके जे है हमनी खैली। यानी माई के जखन हम गर्भ में हली तखन की ही कि तखन मायक जे है ओकरे शरीर से खून के ओकर रकत के ओकर मांस के ही चूस चूस के हमनी खैले ही। एकर बाद जैसे हम जन्म लेली, जैसे हम जन्म लेली एकर बाद हमनी देखली कि माई जे ही हमने चलती कतना दुख नहीं सहली। जखन छोट हली हाइक दहली मुत दहली तो फिर भी ओकर कोनो घिन बास हमिन के लेल नहीं, ओकर कोरबे में हाइक देली, लेकिन ई नहीं कि हमनी के फेंक देलक, कुछ नहीं, एकदम एक तनी घिन बास नहीं करली, इतना ओकर सहन शक्ति है। एकर बाद की हो कि जाड़े के समय जखन कनकनी कर समय जखन रह हले कि जखन हमिन कर शरीर जे है पूरी तरह से ठलठलाइ जाए, पूरी तरह से बर्फ जैसन कनकनी पड़े है, तो तखन ई जवान आदमी के हाड़ कँपाइ दे, तो तखन छोवाक समय हमनी की हाल होइत होतै बुझ सका। तो वैसन समय तखन माई की रहली कि पेटे तरे एकदम जे है सूखे सपटाई के राख हली कि हमर बेटा भले हमर गात तै ठाढ़ा पड़े पारे, लेकिन हमर बेटा के एक तनी ठाढ़ा नहीं लगे, हमर बेटी के एक तनी ठाढ़ा नहीं लगे। एकर साथ साथ जखन हमनी छोट हली या बड़ अभी भी कभी भी तो नहीं देख सका कि हमनी के चलते वो के नहीं करली, अपने भूखे प्यासे रहली लेकिन हमनी के जे है पूरा पेट भर के खियली। एकर साथ साथ कि हमनी के चलते सास ससुर ननंद बापेक गायरो मायरो सब सहली, सिर्फ बाई सिर्फ हमनी के चलते। और ओकर बाद जे है ओकरे वर्णन जे है यहाँ पर हम करल ही एक ई कविता में, माई कविता में। ये कविता है माई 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 तोर दूधे के ऋण कभू सोधे पारब नाई, माई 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 तोर दूधे के ऋण हमें कभू सोधे पारब नाई, कभू सोधे पारब नाई। हमर गुह नुतेक मुड़ा, हमर गुह मुतेक नूड़ा उठावले अपन हाथे, हमर गुह मुतेक नूड़ा उठावले अपन हाथे, घिन बास लागल नाई हमर लेल तोर गाते, हमर लेल तोर गाते। घार करना करले माई, घार करना करले माई, हमरा लेके कोरे काखे, हमरा कोरे काखे। हमर सुखे के लेल राखले अपन दुख नुकाई, माई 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 तोर दूधे के ऋण हमें कभू सोधे पारब नाई, कभू सोधे पारब नाई। जाड़े के समय आगू पंक्ति देखबा, जाड़े के समय कनकनी जखन काँपैत हतौ तोर गात, जाड़े के समय कनकनी जखन काँपैत हतौ तोर गात, पेटेक तरे सुखे सपटाई राखल होबे सारा रात, राखल होबे सारा रात। जाड़े के समय कनकनी जखन काँपैत हतौ तोर गात, तखन पेटेक तरे सुखे सपटाई राखल होबे सारा रात, राखल होबे सारा रात। निजे रह के भूखे, निजे रह के भूखे हमरा खियौले पेट भोर, निजे रह के भूखे हमरा खियौले पेट भोर, ढाँपि तोपि के राखल हवे निजेक साद हिछा तोर, निजेक साद हिछा तोर। तोर छड़ा जिंदगी हमर केहू भगवान कोन्हो नाई, माई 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 तोर दूधे के ऋण हमें कभू सोधे पारब नाई, कभू सोधे पारब नाई। आपन कोखे राखले माई, आपन कोखे राखले माई हमरा 9-10 मास, आपन कोखे राखले माई हमरा 9-10 मास, पेटेक भीतर खियाई पोसले, पेटेक भीतर खियाई पोसले अपन गाते के रकत मास। तोर सिर जले हमें पैलो, माफ करभे एकरा तनी सुर में नहीं आने पा रही, काहे कि तनी काफ़ी दिन से पढ़ल नहीं हली, काफ़ी दिन के बाद जे है तनी अच्छा के तनी मिल गेल, तो ई कविता तनी फेसबुक में हल तो ओकरा निकाल ली, तो तनी एकर में तनी दिक्कत है, तो एकर में उच्चारण में तनी दिक्कत हवे हमरा। कि तोर सिरजले हमें पैलों, तोर सिरजले हमें पैलों, तोरा मायक रूपे खाटी, तोर सिरजले हमें पैलों, तोरा मायक रूपे खाटी, हमर गाते मास चढ़ैले, निजेक रकत मास बाटी, निजेक रकत मास बाटी। तोर रूपे देखे पैलों, तोर रूपे देखे पैलो माई, गोटे ई दुनियाई, माई माई माई, तोर दूधे के ऋण कभू शोधे पारब नाई, तोर दूधे के ऋण हमें कभू शोधे पारब नाई। सास ससुर ननन सबके सहत हवे गायर मायर, सास ससुर ननंद सबके सहत हवे गायर मायर, गोरू लेरू घर करना करत हवे सभे काम सायर, गोरू लेरू घर करना करत हवे सभे काम सायर। हमर करल गुन्हाक लेल, हमर करल गुन्हाक लेल, तोय कते सुनल हवे बात, कते बेर रागे रुसे पड़ल होतो तोर गात, कते बेर रागे रुसे पड़ल होतो तोर अपन गात। अष्टपंक्ति है कि तोर सिरजले हमें, तोर सिरजले हमें पाइलो तोरा माई, नेम बरत तीत तीर्थ धर्म, तोही हमर गोटे दुनियाई, माई माई माई, तोर दूधे के ऋण शोधे पारब नाई, तोर दूधे के ऋण हमें कभू शोधे पारब नाई। माफ करबे, इटा तनी फेसबुक में हलै, हमर डायरी में नहीं हल, तो एकरा निकाल के तनी पढ़े में तनी दिक्कत होवे, काहे कि ये कविताटा करीब करीब जे है 3 साल पहले जो है लिखल है, तो एकर में तनी उच्चारण में तनी दिक्कत है। और सबसे पहिल हमर जे कविता लिखल गेल है, और वो कविता के जितना भी कविता के पाठ कर लियो, सब कविता के जे है गिरधारी गोस्वामी आकाश खूंटी जी अपन लुआठी पत्रिका में जे हत जगह दिल हत। और सबसे पहिल कविता जे हली जाकर से हमने प्रेरणा लेली, तो वो कविता ही सोखा भगत। कि तोहे जाना है कि सोखा बा भगत जे हवे है हमनी के की तरी वो सब जे है अपन बाठे मन के मोहित करे के प्रयास करे है, और चाहे है कि हम जे है ओकर मायाजाल में फांसी, ओकर जे है बातचीत में फंस जाए, और जे है कहूँ दवाई बीरो नहीं करे जाए, और सिर्फ बाय सिर्फ जे है ओकरे जाल फांस में हमनी फंस जाए। तो ये कविता है कि डाइन भूत भगवही, डाइन भूत भगवही हामी लागी नामी सोखा, डाइन भूत भगवही हम लागी नामी सोखा, हम नाई देबन धोखा, हम नाई देबन धोखा। हम जबर जबर जोट राखोही, हम जबर जबर जोट राखोही, काना पतियार जंतर मंतर नाई जानोही, काना पतियार जंतर मंतर नाई जानोही। रोगे दुखे डाकदर पास नहीं जा रुका, दूर भगवब तोहर बीमारी, दूर भगवब तोहर बीमारी, झाड़ फूके के दाई मौका, झाड़ फूके के दाई मौका। मोरल मानुष जगवही, मोरल मानुष जगवही मार कते रकमेक गुण, मोरल मानुष जगवही मार कते रकमेक गुण, सभे भूत मनवही खियाई मांस खून, खियाई मांस खून। चार देख देखल बा कि चार सब देखब तू, तो चार देख कह देबो कहाँ लागो भूत, चार देख कह देबो कहाँ लागो भूत, बहरियाक नाई लागो घारे जाकर हो एगो पूत, घारे जाकर हो एगो पूत। गोतिया घारे गागराई, गोतिया घारे गागराई आयल हो भूत, झाड़ फूक करे छोड़ सुस्ताई नाई सूत, सुस्ताई नाई सूत। आगू है डाकदर से घूर, डाकदर से घूर बुद्धिमानो मानल बात, जखन चढ़ल भूत ओकर अपन गात, जखन चढ़ल भूत ओकर अपन गात। मुरुख नाई पढ़ल लिखलो राखहत विश्वास, घर बंधनु करहत राख दू दिन उपवास, राख दू दिन उपवास। रमेश कहल रे बोका मानुष पहिल भेवटा जान, रमेश कहल रे बोका मानुष पहिल भेवटा जान, सोखा भगत के बात कहियो नहीं मान, सोखा भगत के बात कहियो नहीं मान। तो आज इतना ही करे हन, काहे कि अभी हमारा अब 4 बजे से थोड़ा सा ऑनलाइन क्लास है, तो क्लास लिए के एखन 4 बजे से, तो ओकरो तैयारी करे के। तो आज इतना ही, भूल विसर यदि है तो माफ़ करबे।